अगर तुमन अइसना आईलाइनर वाला पेन ले ले हा, जेकर जो निब हे ते बहुत ज्यादा पतला अउ नुकीला टाइप के होही, चोखी वाला होही, लेके आँखी ला बंद करके नाप लेवा। ओकर बाद ऐसे स्ट्रेट लाइन बना ले हा आईब्रो के डायरेक्शन मा, तहाँ छोटे छोटे स्ट्रोक मा वो स्ट्रेट लाइन ला इनर कॉर्नर तक कनेक्ट कर दे हा, तो तुमन ला एक विंग आईलाइनर मिल जाही। थोड़ा सा स्ट्रेच करके ओला अउ परफेक्ट बना सकत हा। फिर ओकर बाद नाक ला नीचे के तरफ थोड़ा सा चिमट ले हा, चिमटे के बाद ऐसे आईलाइनर ला थोड़ा सा अउ नीचे के तरफ खींच दे हा, नाक में भी लगा ले हा अउ आईलाइनर ला थोड़ा नुकीला बना दे हा। नीचे जो लोअर लैश लाइन है, ओमा भी आधा डिस्टेंस तक लगा ले हा। जितना जरूरत है, जितना नुकीला चाहिए, चोखी चाहिए, उतना चोखी निकाल लेवा, त तुमन ला मिल जाही एक परफेक्ट अरेबिक कैट आईलाइनर लुक, जो कि पार्टी वार्टी में तुमन वेस्टर्न ड्रेस में कैरी कर सकत हा। अच्छा लगिस होही वीडियो तो फॉलो करा।